الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ولا ند له ولا ضد له ولا مثل له ولا مثال له ونشهد أن سيدنا وحبيبنا وحبيب ربنا وطبيب كل مرضنا محمدا عبده ورسوله إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم وقال الله تبارك وتعالى في القرآن المجيد في مقام آخر بسم الله الرحمن الرحيم وما أرسلناك إلا رحمة للعالمين وقال الله تبارك وتعالى في القرآن المجيد في مقام آخر بسم الله الرحمن الرحيم وما تنفقوا من شيء فإن الله به عليم وقال النبي صلى الله عليه وسلم إن الجنة تشتاق إلى 5 نفر تالي القرآن وحافظ اللسان ومطعم الجيعان ومقسي الأريان
वमन सल्ला अला हबीबिर रहमान औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ सां सभई पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम वाला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अजीज़ो दोस्तों प्यारा भाइरो, अवां जे आलो कुरान शरीफ जे मुख्तलिफ जगहन तां कुछ आयतूं ऐं पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिक हदीस शरीफ तिलावत कई आ। दुआ करियो अल्लाह ताला मूंखे सही सही बयान करण जी तौफीक अता फरमाए। ज़ोर सां आमीन त चओ, अञा वॾा ढिया आमीन चओ। ऐं अल्लाह तबारक व तआला हर मुसलमान खे क़ुरान पाक जे मथां अमल करण जी तौफीक अता फरमाए। तव्हां असां न अल्लाह जे ज़ात खे ॾिठो आ, न पैगंबर साईं जे ज़ात खे ॾिठो आ। तहां असां सभिनी ॾिठो आ त रब जो मिठड़ो क़ुरान शरीफ ॾिठो आ। नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरबार में हिकिड़ो सहाबी अर्ज़ करे थो, सुहिणा जेके असां खां बाद में ईंदा रब उन्हनि सां राज़ी थींदो। साईं जन फरमाइनि था यकीनन ज़रूर राज़ी थींदो। साईं कहिड़ी ॻाल्हि जे करे? साईं जन फरमाइनि था तहां मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिसी करे ईमान आंदो आ, पर मुंहिंजा उम्मती बाद में ईंदा मूंखे बि न ॾिसंदा। अल्लाह जे क़ुरान खे ॾिसी करे उन ते ईमान आणींदा, उन्ही ते अमल कंदा। रब क़ुरान जे करे उन्हनि सां राज़ी थींदो। तहां असां सां अल्लाह जो रज़ामंदो आ त क़ुरान शरीफ जे करे आ, भलाई आ, बरकत आ, तॾहिं बि क़ुरान शरीफ जे करे आ। ईअं सम्झो त हे जहान हले बि तॾहिं तो जो क़ुरान शरीफ मौजूद आ। बुखारी शरीफ जी हदीस आ। साईं जन फरमाइनि था क़यामत खां हिकु ॾींहुं अॻु में, क़यामत खां हिकु ॾींहुं अॻु में शाम जे वक़्त में हे सिज ॾिसो था न, दुनिया वारनि सां ॻाल्हाईंदो। छा ॻाल्हाईंदो? चवंदो वो दुनिया वारो अॼु मूंखे ॾिसणो अथव, ॾिसी वठो, वरी मां तव्हांखे ॾिसण में न ईंदुमि। सिज जो ॻाल्हाईंदो माण्हू परेशान थी वेंदा, यार सिज कॾहिं ॻाल्हायो कोन्हे को। चइबो त क़यामत थींदी, सभु माण्हू भॼी अल्लाह जे घर में ईंदा, आहज़ारी कंदा, रोईंदा। साईं जन फरमाइनि था पोइ हिकिड़े माण्हू खे सम्झ ईंदी, उहो चवंदो यार ॻाल्हि ॿुधो, अचो त सलातुल कुसूफ निमाज़ पढ़ूं। सलातुल कुसूफ थींदी आ, सिज पकड़िजी पए, बरकाता नफ़िल जमा सां पढ़बो आ। यार सिज बि ॻाल्हायो आ, अचो त इहा निमाज़ पढ़ूं। हिकिड़े खे अॻियां बीहारींदा, कढ ॿिया सिफ़ा ॿधंदा, अॻियों बीह करे क़ुरान शरीफ शुरू कंदो, पर हुन जे ज़बान ते क़ुरान हलंदो ई न। माण्हू पोयों हकला कंदसि, फलाणा तूं त क़ुरान जो कारी हुए, तूं त क़ुरान जो हाफ़िज़ ऐं पढ़े छो नथो क़ुरान? मुंहुं फेरे करे चवंदो अदा मां त वॾा वस कयां थो, पर मुंहिंजे ज़बान ते क़ुरान हले ई कोन थो।
वो सियाणो माण्हू चवंदुसि भला दरनि में क़ुरान शरीफ़ रखिया आहिनि खणी करे हिकिड़ो पढ़ पोइ अची असांखे ॿुधा। साईं जन फरमाइनि था वञी जो क़ुरान खोलींदो नज़र कंदो त अच्छा फना हूंदा अखर न हूंदा सम्झो त हे जान हलंदो बि न अल्लाह से ये जान हलाए हिन क़ुरान शरीफ़ जे करे थो आया हो न बा अल्लाह जे क़ुरान ॿुधण जे लाइ जे तो थी सघेव अल्लाह जो क़ुरान ॿुधंदा बि कयो ऐं अल्लाह जो क़ुरान पढ़ंदा बि कयो। छो त मालिक साईं क़ुरान पाक में बि दुनिया वारनि खे हुक्म कयो कहीं जाते लफ्ज़ बयान कंदे फरमाई दुनिया वारा पांजे ज़बान सां ॻाल्हियूं न कंदो कर पांजे ज़बान खे दुनिया जे मसइलनि में लहराईंदो कर। साईं भला छा कयूं क़ुरान लफ्ज़ चवे तो फ़क़राऊ मा तयस्सर मिनल क़ुरान ओ दुनिया वारा जेतिरो आसान लॻई मां रब जो क़ुरान पढ़ंदो कर ज़मीन ते क़ुरान पढ़तो जो कम आ तवरी तो खां अर्श ते वेही राज़ी थियणो मां अल्लाह जो कम आ। चो सभई इंशाअल्लाह अल्लाह राज़ी थींदो। चो सभई इंशाअल्लाह आया हो क़ुरान ॿुधण जे लाइ मां बि तव्हांखे अल्लाह जे क़ुरान जूं ॻाल्हियूं अर्ज़ कंदुमि। मुंहिंजो बि मौज़ू हूंदो आहे हर ॻाल्हि पुछूं अल्लाह जे क़ुरान खां। पहिरें नंबर ते आयतूं बतिलात कयमि जंहिंमें अल्लाह साईं दुनिया वारनि खे सम्झायो वो दुनिया वारो तव्हांजा फ़ैसला न हलंदा जीअं तव्हां चाहींदो ईअं कोन थींदो। उन जा लफ्ज़ बयान कंदे फरमाई वमा तशाऊन इल्ला अन यशा अल्लाहु रब्बुल आलमीन। जोर सां सुभान अल्लाह चओ न। रब फरमातो बांधो जीअं तव्हां चाहींदो ईअं कोन थींदो ईअं थींदो आहे जीअं मां अल्लाह चाहींदो आहियां। सब कुछ कंहिंजे वस में आ जोर सां ॻाल्हाईंदा हलो हर शइ कंहिंजे हथ में आ मर्ज़ी कंहिंजी हलंदी आ। रब साईं हज़रत इज़राइल अलैहिस्सलाम सां ॻाल्हायो। इज़राइल अलैहिस्सलाम वञे तो माण्हू जो साह तो कढी अचे माण्हू रड़ियूं कनि था दहा कनि था तोखे रहम ई नथो अचे। इज़राइल अर्ज़ कयो साईं ड्यूटी जो अहिड़ी ॾिनी थी बाक़ी न में रहम जी कहिड़ी ॻाल्हि आहे। ड्यूटी जो साह कढण जी ॾिनी थी जे रहम कयां त पोइ त कंहिंजो साह ई न कढां। रब फरमाते इज़राइल भला काथे रहम आयई। इज़राइल इस्लाम चे साईं बिन जान ते ॾाढो रहम आयो। दिल चे पई त साह न कढां पर तुझे अमर जे करे साह बि कढी आयो। कहिड़ियूं बजायूं इज़राइल अर्ज़ कयो अल्लाह तुझे अमर में आ तुझे हुक्म में आ इल्म में भी आहे। एक दफे हिकड़ी बेड़ीअ जे अंदर मर्द भी आ औरतां भी नंढा भी वॾा भी जवान भी पोड़ा भी। रब तुझे कुदरत सां इहा बेड़ी दरिया में हले पई हलंदे हलंदे तॾहिं ख़बर पई त तूफान घुली पियो। बेड़ी वञी किनारे सां लॻी बेड़ी टुकर टुकर थी वई मर्द भी ॿुॾी मरी विया औरतां भी नंढा भी वॾा भी जवान भी पोड़ा भी सभु ॿुॾी मरी विया। पर रब तुझे कुदरत सां हिकिड़े तख़्ते ते हिकिड़ो नंढो ॿार आहे जेको बंधन में ॿधो पियो आहे हथ बि ॿधा पिया अथसि पेर बि ॿधा पिया अथसि उन्ही तख़्ते ते ॿिए पासे ॾांहुं जी अम्मा बि वेठी आहे। रब तुझी महिरबानी सां इहो तख़्तो तरंदो तरंदो जॾहिं किनारे जे वेझो आयो रब तो मांखे हुकुम कयो वञी न ॿार जे मां जो साह कढी आ। ॾाढो दुख थिए पियो त नंढड़ो ॿार जेको बंधन में ॿधो पियो आहे इहो कीअं बचंदो जे अम्मा हुजे हथ रखे बचाए। हाँ ॾाढी दिलि चवे पई त हिन जे मां जो साह न कढां पर अल्लाह तुझे अमर जे करे हुन जे मां जो साह कढियां। मां अञा ताईं इज़राइल परेशान त उहो नंढड़ो ॿार केरु हुयो कंहिं हुनखे बचायो न बचायो हुनजो छा थियो अञा ताईं मां परेशान आहियां। रब फरमास ॿियो कंहिं ते रहम आयई चईंसि ॿियो शद्दाद काफ़िर
काफर ते रहम आयो उन काफर ते रहम किए कयई चे सई तोनी के दुनिया में बादशाही दी दुनिया जी बादशाही जे करे मस्ती में अची करे दुनिया जी जन्नत ठाराई 3 साल मेहनत थी जदी तैयार थी वई त वजीर आयस हाल सई तुजी जन्नत तैयार कई दसे जदी जन्नत जे दरवाजे पे आयो हिकड़ो पैर चाट का अंदर से बियो बाहर से रब तो मां के हुक्म कयो वनी जो सा कडिया पर बियो पैर अंदर न करे ॾाढो दुख थियो जेकर बियो नबी घुमी दरसी हां दिसी त वठे रण नसीब न थिसे दिल चवे पे त शजाद पर तुझे अमर जे करे सा कढी आयो मां से अन्या तई मां के यो दुखा रब फरमायो इज़राइल ये राज तू न थो जाने राज मां अल्लाह तो जानिया तू चवे तो त यो नंढो बार केर हो यो ई त शदाद काफर हो मां रब पाजे कुदरत सां के दरा में बचाए वरी बादशाही दी मां से वरी जे दुनिया जी बादशाही नसीब न क्या समा रब का कोई पुछा करण वारो ही कोने गो तरी मालिक सही जो कुरान भी चे दो बाबा तशाऊन इल्ला अयशा अल्लाह रब्बुल आलमीन दुनिया वारो जी ता चाइंदो ये कोन थींदो सब कुछ मां रब जे वस में हर शे के जे हथ में आबा अमर के जो हलंदो आ हुक्म के जो हलंदो आ अल्लाह फरमातो दुनिया वारो तवा फैसला कयो था साईं असा जा केड़ा फैसला रब सही कुरान पाक में बयान कदे फरमाई फहसिबतुम अन्नमा खलकनाकुम अबसा व अन्नकुम इलैना ला तुरजऊन वेठा ता फैसला कयो त अल्लाह सा के रांद ला पैदा कयो वरी चौदा वतो ता रब दे मोटी नल दासे रफा मतो फताल अल्लाहुल मलिकुल हक ला इलाहा इल्ला हुवा रब्बुल अर्शिल करीम फताल अल्लाह ताकत वारो आहे अल्लाह आवाज पैदा करे मोकलियो त मौत नहीं मोटाए भी सकदो सब कुछ अल्लाह जे वस में तव मां कुछ नसीहत जूं गालियां क्या आया और रात आराम फिटाए करे अल्लाह जे कुरान के बुधो ता यकीन समझो इंशाअल्लाह सवाब ही सवाब मिलंदो हाथ खड़ो करे चो तो बेशक अल्लाह जे कुरान में सवाब मां तर्ज कया सवाब में यकीन रखंदा कयो हाने जे सवाब में यकीन नजर कर मुझे सुने अरबी साईं जी दरबार में एकड़ो जवान बीठो आ पर परेशान बीठो आ साईं जन फरमाता जवान ते छो परेशान आ चेसी गाली आहे मुझे घर जे बरसा करे हमरा जो घर आ छावा कुछ गालाइंदा मुझे घर जे बरसा हमरा जो घर आ सन जे घर में खजी जो वण बीठो आ खजी पची वया खार का थी वई वन हवा आले थी त खार का छणन थी मुझे घर में जी किरण थी मोजा नड़ा बार पुत्र न्याणियों भी दिसन त खार का किरियो वन खणी करे खाए न था पर सही पाड़े वारो एड़ो सख्ता अची जो मुझे पुट ने न्याणन के चंबन सा तो वठी जो कुटेन तो बियो त ठयो पर काकड़े मु भी खार का कडी थो वने साईं भला नड़ा बार खाए त न के दुआ भी थींदी सवाब थींदिस अमा न के घुराए करे चओ त मुझे बच्चन सा विड़े न कुटेन न नबी से उन्होंने मानू मोकलियो हो आयो नबी से फरमा दे खबर तुझे घर में खजी जो वण बीठो आ सही बीठो आ पची वई आ चेसी खार का थी वई वन साईं जन फरमाता गाल बुध हवा हले थी खार का छणन थियूं हिन जे घर में ची किरण थियूं हिन जा नड़ा बार पुट न्याणियूं भी खणी करे खाइन था भला नड़ा बार खाइन था तोखे दुआ भी थींदई सवाब थींदी तू विड़ेन छो तो कुटेन छो तो न विड़दो करे ने
हुन वरी कड़ी वर्दी नीचे से गाल तो बुधो जरी न के खबर आ त खजी मुझे घर में बिठी आ हिन वट खजी जो वण भी कोने त खार का मुंहिंजूं किरियूं न हिन जा ॿार खाइण छो था गॾे करे मांखे घर ॾेई वञनि न नबी साईं फरमाता बी गाल बुझ इन खजी जी कीमत कर मां मोहम्मद तोखे कीमत दियां थो तुझा बच्चा बखाइन त हिन जा बच्चा बखाए चओ मुझो सोनो साईं सखिन जो भी सखी आ चो तो ये जोर सां लफ़्ज़ चो सुनो साईं सखिन जो भी सखी आ अबा नबी साईं जी सखा जेकी आ न हातम ताई खां भी मथे आ वाक़ियो ईंदो आ मां साईं जी सखा दरमियान में अर्ज़ कयां नबी साईं जे ज़माने पाक में काफ़िर जो औरतां कैद थी आयूं जेल में नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि वञनि था मता कंहिंखे तकलीफ़ न हुजे पखो बंद कयो आवाज बंद कयो मता कंहिंखे तकलीफ़ न हुजे साईं जन जॾहिं जेल जे वेझो आया नज़र कनि त हिकिड़ी नंढड़ी नींगरी आ छोकिरी आ जंहिंजो मथो उघाड़ो आ साईं जन नींगरी खे सॾु करे फरमाइनि था मां नींगरी हेॾे वेझो था जीअं जो वेझो आई साईं जन पंहिंजी चादर मुबारक लाहे करे उन नींगरी जे मथे ते रखनि था साहबा कनि था सैया काफ़िराणी आ ना पाक आ मुंहिंजी चादर पाक आ साईं जन फरमाता बुधो बुधो हिय ना पाक आ मां मोहम्मद जी चादर पाक आ जॾहिं ना पाकनि ते मां मोहम्मद जी चादर पाक पवंदी त अल्लाह उनखे भी पाक बणाईंदो आ नबी साईं जे मथा पांजी चादर मुबारक रखी जड़ी चादर रखी पुछा कंता वो नीगरी दे त खबर कई जी न्याणी आ चम लगी सही मां हाथ मथाई सखी जी न्याणी आया साईं जन फरमाता तुझे पी जी त वडा सख बड़ी सखावी पर मां मोहम्मद सखन जो भी सखी आया हाने तुझे पी जे सखा जे करे मां मोहम्मद तोखे आजाद कया थो हाने तोखे इजाजत आ जाते चवे त सा तोखे पहुचायो वो नीगरी शोकी चो लगी सोना मां कोन वेंदी मां फरमाता छो न वेंदी चे सिंगाल बुधो मां मुल्क मोटी वञा मुखा में सहेलियूं पुछा कदियूं भला दे खबर दिल के आजाद न कराई अकेली आजाद थी आईया जे सभी के आजाद कदे तमा वेंदस मान त कोन वेंदी मां नबी सही फरमाता वडी सखा जी गाल कई थी मां मोहम्मद तुझे करे सभी के आजाद कयो आ हाने आजाद थी हलियूं ने हलंदे हलंदे वा नींदी अग में आ हलदे हलदे रस्ते ते भी रही पुछा कंदियूं छा गाला रस्तो भुली वईया चे रस्तो कोन भुलिया पोइना तके थी केड़ी गाला चे गाल बुधो तके न जे करे थी त मोटी हलो जे मोहम्मद साईं असा के दुनिया जे जेल खां आजाद कयो आ हाने मोटी हलो त कलमो पढ़ी जहन्नम जे जेल खां आजाद थियो सभई मोटी जी कलमो पढ़ी मुसलमान थींदियूं आहिनि तरी कुरान भी चे तो फमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन जोर सां तो सुभान अल्लाह चवंदा हलो मां अञा भी साईं जी रहमत बयान कया बनी सवाद को कबीलो आ जेके अम्मा आशा रज़ी अल्लाह ताला अन्हा वट आया चवन लगा अम्मा आशा असा के नबी से जो खुलक तो बुधा अम्मा आशा फरमाई थी खुलक हुल कुरान सजो कुरान मुझे मोहम्मद करीम जो खुलक थव उते बनी सवाद वारन में नंढड़ा बार भी हा अर्ज कर लगा अम्मा आशा असा के एड़ो को किस्सो बुधा नबी साईं जे सखा जो नबी साईं जे रहमत जो बरकत जो अम्मा आशा फरमाई थी नंढड़ो तां जे इसरार जे करे मां गाल बुधाया किसो थी बुधाया त सुबह थींदी ही मां आशा मानी बचाए नबी साईं जी दरबार में मोकलींदी हमें साईं जन हुआ मानी खाईंदा हा ऐं बीबी हफ्सा जे का हज़रत उमर साईं जी न्याणी आ नबी साईं जी घरवारी उहा भी मानी मोकलींदी ही पो जे मुजी मानी अगे वने त मुजी खान हफ्सा जी रहजी वने जे हफ्सा जी अगे वने त उहा खान मुजी रहजी वने
एक ॾींहुं मां काफ़ी ताम बचाया ॾाढी देर थी वई मां समझम त हफ्सा जी मानी पुजंदी नबी सी खाईंदा मुंहिंजी रहिजी वेंदी मां पंहिंजे बानी खे चयो जल्दी जल्दी वञ हफ्सा जी बानी मानी खई वेंदी हूंदई उनखे वञी करे थेड़ो ॾे त मानी किरी पवंदी मुंहिंजी मानी पहुचंदी त साईं जन मुंहिंजी मानी खाईंदा मुंहिंजे बानी ईअं कयो हफ्सा जे बानी खे थेड़ो ॾिनो मानी किरी पई हुन रड़ियूं कयूं था कयूं नबी साईं जन रोण जो आवाज़ ॿुधी आया फरमा था कहिड़ी ॻाल्हि आहे चइसि आशा जी बानी आहे मुंहिंजे मानी खे थेड़ो ॾिनो अथई कहिड़े विधि ते साईं जन फरमा था हा आशा जी बानी हिन चयो हा साईं मां ॼाणी वाणी कयो आहे पाण फरमा था जेको ॼाणी वाणी कंदो आहे मां मोहम्मद खे ग़लती माफ़ कंदो आहियां एतरे में हफ्सा जी बानी रोन लगी साईं नखे त गलती माफ कई पर मुंहिंजा जो थांव भी किरी पिया फरमा था तूं घबरा न तोखे मां मोहम्मद नवां थांव वठी ॾींदो आहियां तॾहिं क़ुरान भी चवंदो वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन साईं फरमान था खजी जी कीमत कर मां मोहम्मद तोखे कीमत ॾियां थो तुंहिंजा बच्चा बि खाइनि त हिन जा बच्चा बि खाइनि हुन वरी कहिड़ी वर्दी मिली चइसि मां खजी न विकिणंदुमि अबा मुनाफ़िक़ हो न ईमान वारो हुजे हा कमर वारो मां तव्हां खां पुछा कयां थो हे त खजी आहे पर पैगंबर साईं ते सिर बि क़ुर्बान करे हा हाणे ईमान वारे जी दरमियान में मां ॿी ॻाल्हि थो अर्ज़ कयां नबी साईं जी दरबार में 12 सालनि जो छोकिरो वेठो आहे किताब नालो लिखियो त ज़ुबैर उन जो नालो आहे छा नालो अथव ज़ुबैर नबी साईं जी दरबार में वेठो आहे नबी साईं जो नज़र कयसि कावड़ में अखियूं ॻाढ़ियूं लॻी पयूं अथसि तलवार हथ में कॾहिं हेठि करे कॾहिं मथे करे लटो खणी तलवार खे सफ़ा करे पियो साईं जन फरमान ज़ुबैर कंहिं ते कावड़ कई थी अखियूं गाड़ियूं लगी पयूं थी कावड़ में तलवार के कदी हेठ करे तो कदी मथे तो करे लट्टो खणी सफा तो करे कंहिं ते कावड़ कई थी नड़ो ज़ुबैर चयो तो सिंगाल बुधो घर पे मां मानी खाधी माखे कंहिं ॿुधायो त काफ़रन तो मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शहीद कयो आ सही मां ॻाल्हि ॿुधी माखे मानी न वणी तलवार खणी आयो आहियां त नबी से का पुछा त क्या उहे कहिड़ा काफ़र ने जे तो मोहम्मद करीम के शहीद कयो आ त मान जो गर्दनियूं लायां पाद कयां पलव कयां बदलो वठां मोटी वञी मानी खावां साईं जन फरमाता ज़ुबैर कहिड़ी तो ॻाल्हि करे मां मोहम्मद ज़िंदा वेठो आहियां मां मोहम्मद जीअरो वेठो आ या कहिड़ी तो ॻाल्हि करे चइसि ख़ुदा जो कसम मां पंहिंजे कन सां पाण ॿुधो ईअं चवनि पिया त काफ़र तो मोहम्मद करीम के शहीद कयो आ तड़ी तलवार खणी आयो आ त नबी से का पुछा त क्या कहिड़ा काफ़र ने त मां उन जूं गदियूं लायां पाद कयां पलव कयां बदलो वठां मोटी वञी मानी खावां ॿीहर जो ॻाल्हि के त नबी से उथी करे भाकुर पाए फरमान त ज़ुबैर जॾहिं मां मोहम्मद तोखे चवां थो त मां ज़िंदा मां जीअरो आ पर वरी बि साॻी ॻाल्हि कंदो पियो आ एॾो त मां मोहम्मद करीम तोखे प्यारो आहियां ख़ुदा जो कसम ज़ुबैर तूं बि मां मोहम्मद खे प्यारो अज मां मोहम्मद तो सा वादो कयां तो अगे जन्नत में न वेंदुमि तोखे पाण सां गॾु जन्नत में वठी वेंदुमि हाणे जे ईमान आ त अकल बि कम नथो करे और हे वरी मुनाफिका चे तो मां खजी न विकणदुमि उथी करे लियो मुंहिंजी शइ आ मुंहिंजी मर्ज़ी आ भला कंहिंजो माते ज़ोर आ छा न विकणदुमि ईअं दबरदो वञे पियो हिते नबी साईं जो सहाबी अबू दरदा किन रिवायतनि में अबू दहदा लफ़्ज़ ईंदो आ उथी बीठो साईं माखे मोकल ॾियो मां तो हिन को खजी ख़रीद कयां पाण फरमातो माखे ने तोखे कीअं ॾींदो जेसीं माखे अटकल आहे वरदोमांसि फरमाता कंहिं भी सूरत में वठेसि कंहिंजे बचन तो ईज़ाल ऐं आज़ार लहे न वॾी सवाब जी ॻाल्हि थी अकला कंदे फलाणा बीठो चे खजी विकणो चे मां नबी साईं खे ॾिनी तोखे कीअं ॾींदुमि चे न जेको घुरे त ॼाए घणी जो सोड़ के सुन हाणे अहिड़ी ॻाल्हि कयां अबू दरदा असांजी मने ई न अबू दरदा जहिड़ी सोड़ कई थी हो तो वटि बाग़
जंहिंमें 100 खजी बीठी थी वा 100 खजी ॾे त पोइ हिकिड़ी खजी जाए चण अहिड़ी ॻाल्हि कयांइ मने ई न। अबू दरदा सोचे थो चवे थो भला कंहिंजे बचनि तो ईज़ाल आज़ाल त सवाब जी ॻाल्हि आहे चए मूंखे इहा ॻाल्हि बि तुंहिंजी क़बूल आहे। सिधो घर आयो घर वारी जो नालो तस उम्मे दरदा चेस तो ॻाल्हि ॿुध मां सवाब जो कमु कयो आहे कंहिंजे बचनि तां ईज़ाल अथो आहे आज़ाल अथो आहे हिकु खजी जे एवज़ में 100 खजी ॾेई आयो आहे तोखे इहा ॻाल्हि वणंदी अलाए न। उम्मे दरदा बि त पैगंबर जी सहाबियाणी ही चेस थी अबू दरदा जे सवाब में 100 खजी ॾिनी थी न यकीन आहे रब असांखे जन्नत में इन जे एवज़ में 1000 खजी ॾींदो। अब सहाबियाणी ही न अजो की हुजे सिंधी सम्झंदा हो हिक खजी जे वज़ में 100 खजी ॾे भंग पीती है छा काॾे 100 खजी काॾे हिकिड़ी खजी पर साहिबियाणी आ चेथी रब जन्नत में 1000 खजी ॾींदो। सिज लइयो सांजी थी नबी साईं जे दरबार में अबू दरदा आयो साईं मां खजी ख़रीद कई मास फरमाता कीअं ॾिने साईं 100 खजी वरते साईं जन फरमाता तोखे बाग भी हिकिड़ो हुयो तो घरवारी खां पुछा कई साईं मां पुछो मां छा चवे पई चए पई त अल्लाह जन्नत में 1000 खजी ॾींदो। साईं जन उथी करे बाकरो पाए फरमाता अबू दरदा न घबरा जा मां मोहम्मद ज़ामिन आहियां इन 100 खजी जे वज़ में रब खां तोखे 1000 खजी जन्नत में वठी ॾींदुसि। केॾो सवाब में यकीन आहे अॼु तव्हां असांखे यकीन न आहे यकीन रखो अल्लाह वटि सवाब अथव छो त मालिक साईं क़ुरान पाक में 4 कसम खणी करे अहिड़ी ॻाल्हि बयान कई उते लज़ बयान कंदे फरमाए वतीन वज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसनि तक़वीम सुम्मा रददनाहु अस्फल साफ़िलीन इल्लल्लज़ीना आमनू वअमिलुस सालिहात फलहुम अज्रुन गैरु ममनून। वरी सुभान अल्लाह विसरी वञे थी थकजी पिया जिन ईमान आदो कलमो पढ़ियो आ सभई कलमो तो पढ़ो ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अबा कलमो अथी तुझा हारा बिना थी हारा भी तुझा बिना थी ऐं कलमे जो घणो जिक्र कंदा कयो मां कुछ मुख्तलिफ मौज़ूअ ते अर्ज़ कयां कलमे जो घणो जिक्र कजो जरी मौत जे वक्त में कलमो आयो समझो त दुनिया आखिरत तव्हांजी कामयाब थी वई पढ़दो घणो कलमो त तव्हांखे मौत जे वक्त भी नसीब थींदो। इहो कलमो अल्लाह जो जिक्र अथव छो त मालिक साईं क़ुरान पाक में ईमान वारनि खे हुक्म कयो निमाज़ जो हुक्म कयो थे भी निमाज़ वक्त में आ रमजान अचे तो रोजा भी वक्त में थव हज जो भी वक्त मुकर्रर थव ज़कात जो भी साल फिरी अचे वक्त मुकर्रर थव पर मालिक साईं जिक्र जे बारे में कलमे पढ़ जे बारे में ईमान वारनि खे हुक्म कयो अथई या अय्युहल्लज़ीना आमनु ज़कुरुल्लाह ज़िक्रन कसीरा। ईमान वारो मां अल्लाह के घणे में घणो याद कंदा कयो साईं तोखे जो याद कयो तुझो जो जिक्र कयो असां के तू छा ॾींदे रब तो फरमाए फज़कुरूनी अज़कुरकुम वशकुरूली वला तकफुरून। बाना तू माखे याद कर त मां अल्लाह तोखे याद कयां अबा अल्लाह जो ताके याद करे तो सुकून भी इंदो आराम भी इंदो खुशी भी हासिल थींदव छो त मालिक साईं क़ुरान पाक में कह जाते ये दिलों बयान कदे फरमाया ला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब। इनात जी अल्लाह जे बाने
उर्दू में माना ही किया चे तो न दुनिया से न दौलत से न घर आबाद करने से तसल्ली दिल को होती है खुदा को याद करने से। पढ़ो न अल्लाह जो कलमो जिक्र कयो पर इहा ॻाल्हि तां ख़र्द कयां अल्लाह जे जिक्र करण में हिकिड़ो हर्फ अथव हिकिड़ो लफ़्ज़ अथव छिके करे पढ़ो न रब ज़िंदगी जा गुनाह बि माफ़ कंदो ऐं अल्लाह हमेशा राज़ी बि थी वेंदो। अल्लाह जे जिक्र करण में हिकिड़ो हर्फा छिके करे पढ़बो न पोइ तव्हांजे ज़िंदगी जा गुनाह भला माफ़ कंदो राज़ी बि थींदो। उहो कहिड़ो आहे मां तव्हांखे ॾस ॾियां। सोई शरीफ़ जा बुज़ुर्ग सोई शरीफ़ तव्हां न ॿुधी आहे हाले जी शरीफ़ त ॿुधी अथव न बा हाले शरीफ़ वारनि जा मुर्शिद हा अमरोड शरीफ़ वारा अमरोड शरीफ़ वारनि जा मुर्शिद हा भरचूंडी शरीफ़ वारा भरचूंडी शरीफ़ वारनि जा मुर्शिद हा सोई शरीफ़ वारा। उहे सोई शरीफ़ वारा बुज़ुर्ग सुबुह जे वक़्त में ख़लीफ़त ऐं मुरीदनि सां गॾु अचनि पिया जत हा ख़बरनि में उठ चारनि पिया। जतन जी जड़ी बुजुर्ग ते नज़र पई न हिक ॿिए खे पंहिंजे ॿोली में चवनि पिया ओहो ख़बरां विच लिको इहो मुला दा पिया असें को बि न मुला कर छोड़े भॼो पिया चई ख़बरनि में भॼी आहे। बुजुर्ग ख़लीफ़नि खे चयो वञो इनखे त वठी अचो वया पंजनी शयुनि खे पकड़ी वठी आया सही हेठि जेके तोखे ॾिसी करे लिकनि पिया। बुजुर्ग पुछना बा तव्हां केरु हो चइसे असां जत हूं कमु कहिड़ो कंदा हो चइसे उठ चारींदा हो। बुजुर्ग चवनि भला जे उठनि खे चारींदा हो उनखे हकला कीअं कंदा हो हुननि पंहिंजी ॿोली में ॿुधायो हकला कंदा आहिनि ह ईअं हकला कंदा आहिनि। बुजुर्ग चवनि ॻाल्हि ॿुधो हर्फ़ बि तव्हांजो ह पर थोरो तव्हांखे छिकणो पवंदो जत पुछनि था पोइ छा थींदो। बुजुर्ग चए थो तव्हांजे उठनि जो कम बि थींदो तव्हां सां उठ रब सां बि परची पवंदो। चइसि तूं असांखे छिके ॾेखार इनखे कीअं छिकबो। बुजुर्ग चवनि था अॼु खां बाद उठनि खे ह न कंदा कयो इन हर वाके छिके करे चवंदा कयो त इहो कंहिंजो ज़िक्र आहे नथा ॻाल्हायो भला मां सां गजी वॾिया हुआ असां थोरी देरि लाइ सभई ज़िक्र कयो सभई चओ त ला इलाहा इल्लल्लाह ॾाढा चवनि ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह वरी चवंदा हूं इल्लल्लाह जोर सां ज़िक्र कयो न इल्लल्लाह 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 वरी चवंदा हूं अल्लाह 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 आखिर में चवंदा हूं अल्लाह रब्बी करीम जल्ल जलालुहु हो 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 जत चवंदा साईं असां भी ये जिक्र करे सकदा हूं जतन हु शुरू कई रब राज़ी थी पियो जत बि वक्त जा वलीउल्लाह शख्स थी गुज़रिया आहिनि। अल्लाह जे जिक्र में भलाई थव इल्लल्लज़ीना आमनू जिन ईमान आंदो व अमिलु सालिहात ऐं नेकी जा कम कया कुछ नेकिन जे कम जे मुतलक कदम खास करे वडे में वडी नेकी थव अल्लाह जी नमाज। दुख थींदो आ जदी बेनमाज़न ते नज़र पवंदी आ वरी बेनमाज़ी खुश थी घुमदा आहिनि चवंदा आहिनि शायदि असां के चङा हूं अबा बेनमाज़ी चङो कोने वको मां नथो चवां मुंहिंजे सुहिणे अरबी साईं जे ज़बान पाक जा लफ़्ज़ अथव दुनिया जूं ज़बाना कूड़ियूं थी सघंदियूं आहिनि हथ खड़ो करे चयो मुंहिंजे सुहिणे साईं जी पाक ज़बान सची आहे।
चो सबई पाक ज़बान साईं जी सच्ची आ। इन ज़बान सच्ची जे मुतल्लिक़ बिकड़ो अजीब वाक़ियो आ। हिकड़ी अम्मा नबी साईं जे दरबार में वेठी रोए पई। साईं जन फरमान त अम्मा छो थी रोए? से रोआ इन जे करे थी त मुंहिंजो नंढो पुट फौत थी वियो आ, अलाए जन्नत में अलाए जहन्नम में आ। सा भी चवनि था जॾहिं अम्मा इहा ॻाल्हि कई असां ॾिठोसीं त नबी साईं पंहिंजी अखड़ियूं मुबारक बंदि कयूं, रहमत जा त कयूं, रहमत जा त हेठि करे अखड़ियूं मुबारक खोले करे फरमाइनि था अम्मा मां तुंहिंजे बच्चे खे ॾिठमि जन्नत में हूराउनि खे हिंदोरनि में लोलनि थियूं पयूं। अम्मा खां टक निकिरियो खिली पई। सा भी चवनि था नबी साईं अम्मा सां हीअं थी ॻाल्हाए, अम्मा ॿी ॻाल्हि ॿुध, तूं बि पंहिंजी अखियूं बंदि कर, मां मोहम्मद रहमत जा त खणा, तूं बि पंहिंजे बच्चे खे जन्नत में अखियुनि सां ॾिस। चवण लॻी सुणा मां न ॾिसंदमि। वरी ॿीहर नबी साईं फरमाए ॾिसे त दुआ घुरां। चवण लॻी मां न ॾिसंदमि। उतां जो हली त खिलंदी अचे पई, साहेड़ियूं पुछा करसि पयूं, वञे पई रोईंदी, अचे थी खिलंदी, कहिड़ी ॻाल्हि आहे? चए मां नबी साईं जे दरबार में वयमि, नबी साईं खे अर्ज़ु कयमि त मुंहिंजो नंढो पुटु फौत थी वियो आहे, अलाए जन्नत में अलाए जहन्नम में। साईं जन अखियूं मुबारक बंदि कयूं, रहमत जा हथ कयूं, फरमायो तुंहिंजे बच्चे खे ॾिठमि जन्नत में हूराउनि खे हिंदोरनि में लोॾनि पयूं। भला नबी साईं ॿियो बि कुझु तोखे फरमायो? चए नबी साईं ईअं बि फरमाए तूं बि ॾिसे त दुआ घुरां। चए तो छा चयो? चए मां इनकार कयो। सभु चवण लॻा चरी थी पई, इनकार छो कई? अखियुनि सां चवण लगी चरी माना चरियूं तायो जे दिसां चेबो त पैगंबर जी पाक ज़बान ते माखे पत नहीं, खुदा जो कसम मां अखियुनि सां ॾिसां मुंहिंजूं अखियूं त कूड़ियूं थी सघंदियूं आहिनि, पर मुंहिंजे मोहम्मद साईं जी पाक ज़बान सच्ची आ। नबी साईं जे ज़बान पाक जा लफ़्ज़ अथव हिकिड़े बेनिमाज़ीअ जी बदबू नूसत पूरे पाड़े जे मथां 40 ॾींहं ख़त्म न थींदी आहे। जंहिंमां बदबू भी निकिरे, नूसत भी निकिरे, इहो भलो चइबो आहे। अॼु अल्लाह जे घर में वेही सभई मूंसां वाइदो कयो निमाज़ जे बारे में हथ नथो खणायां, बाक़ी ज़बान सां इहे लफ़्ज़ चवराईंदोमांव। सभई चओ त इंशा अल्लाह जेसीं ताईं हयाती आहे रब जी निमाज़ न छॾींदासीं। चओ ज़ोर सां चओ इंशा अल्लाह रब जी निमाज़ न छॾींदासीं। ईंदो अल्लाह जे दरवाज़े ते, मां त चवां थो तूं कहिड़ी नियत खणी अल्लाह जी निमाज़ पढ़ न, सजदो कर दिल सां, खुदा जो कसम आहे अल्लाह उहो सजदो बि क़बूल करे छॾींदो आहे। को अचे न अल्लाह जे दरवाज़े ते छॾे पंहिंजे मालिक अल्लाह खे, छो त मालिक साईं क़ुरान पाक में वाइदो कयो आहे। दुनिया वाइदा करे फिरी सघे थी, पर अल्लाह जो वादो सचो अथव। साईं कहिड़ो थो वादो करे? क़ुरान चए थो वक़ाल रब्बुकुम उदऊनी अस्तजिब लकुम इन्नल्लज़ीना यस्तकबिरूना अन इबादती सयदखुलूना जहन्नम दाखिरीन। रब चे तो बाना सची दिसां सुन तुझो कमा, जीव जीव करे जवाब ॾियण मुंहिंजो कमा। अब बानो अचे अल्लाह जे दरवाज़े ते, छॾे पंहिंजे मालिक अल्लाह खे सभु बाना प्यारा अथव, पर ईअं अर्ज़ु कयां पंहिंजा त प्यारा अथसि, परावा बि प्यारा अथसि, पर ईअं अर्ज़ु कयां सियाणा बि अल्लाह खे प्यारा अथनि त चरिया बि अल्लाह खे प्यारा अथव। चरिया ॾिसंदा आहियो न, मतां को चए त इहो चरियो आहे, चरिया बि अल्लाह खे प्यारा अथव। मूसा अलैहिस्सलाम जो मशहूरु वाक़ियो आहे, वञे पोइ रस्ते सां ॾिसे त को चरियो मस्तु वेठो आहे, अलील वेठो आहे, गिफ वहेसि थी, वेझो वञी नज़र करे त ॻियो मानी बि पई अथसि, पाणी बि पियो अथसि। जीअं जो मूसा सां वेझो हुओ त उहो चरियो मस्तु मथे कंधु करे चवणु लॻो मुंहिंजा अल्लाह हेॾे लही आ त मां तोखे मानी खारायां। अल्लाह जे लैया त सॼो पानी पीआरियई। मूसा अलैहिस्सलाम जी लफ़्ज़ ॿुधा, चरे मस्त खे चवण लॻो चरिया हे कहिड़ी तो अल्लाह जी गुस्ताखी करी? अल्लाह त खाइण खां बि पाक आ, अल्लाह पीअण खां बि पाक आ, उथी अहिड़ी गुस्ताखी न कर। हो जो उथियो बोछड़ खे छंडको ॾिने, मानी विकिरी पई, पाणी बि हारजी, कालजी करे हलियो।
मौलाना रूमी मसनवी रहमतुल्लाह अलैह फारसी में बयान कियो जिए जो चलो मस्त नाराज हलो कावजी हलो मौलाना फारसी में चवा तब हयो आमद सूए मूसा अज खुदा वहयो आमद सूए मूसा अज खुदा बंदे मारा चिरा कर दी जुदा ओ मूसा अलैहिस्सलाम इन चरे के सागी जाते वटिया जे गुस्ताखी कंदो पियो आ त मोजी कंदो पियो आ माला त चरण खो भी राजी आया अल्लाह के बाना कौड़ा कोन के पर अर्ज कया बाना अचन अल्लाह जे दरवाजे ते सजन पाजे मालिक अल्लाह के रोन रब साईं जे दरबार में अबाहे रोण जो जाना खिलण जो जान नहीं खिलदा से तरी जड़ी खटे करे जन्नत में हलदा से जे तो थी सके कलन गुनाह के याद करे पिशेमान थी करे रोइंदा कयो शो त मालिक साईं कुरान पाक में हुक्म कयो आ दुनिया वारो दुनिया में खिलंदा घट कयो रोइंदा घणो कयो उते कुरान पाक लफ्ज़ चे दो फलियज़हकू क़लीलन वलियबकू कसीरा दुनिया वारो दुनिया में खिलंदा घट कयो रोइंदा घणो कयो हित जे घणो खिलंदो क़यामत दी रत रोइंदो पर कोई परचाण वारो न हुंदो हित जे रब जे भव का घणो रोइंदो वरी जन्नत में एतरो खिलंदो जो ता के को बस करण वारो को न हुंदो अबा अल्लाह जे भव का रोई पे अखिन मां पानी निकरे न इन में अल्लाह सही वडी हिकमत रखी थव इन में अल्लाह सही वडो इलाज रखियो थव वाक्यो इंदो आ कई जमाने में को मानू पैसन जो पूजारी अगे हुंदा चांदी जा रुपया अक्सर करे चांदी जा रुपया हुंदा हड़ बदी करे खयूं घुमंदो मानू चन भला रखे छो न तो चे रखा त को खणी वने छा रात जो समेत वेहाणे वांगे मथन न दई सुमी पई कुदरत सा सकरात लगस मौत मथो आयस पुटन के वसीयत कई मां मरा तो न ये हड़ पैसन जी माके कब्र में शामी में रखी दीजो वसीयत के पुटन में वसीयत के पूरो कयो वा हड़ रखे शामी में रखी दिनो उन जे पुटन मां एकड़े पुट जो वाक्यो उन किताब में लिखियो तो माके पैसन जी सख्त जरूरत पई चे मो काडे वना सोच मो वना ये अबे वाला खणी तो अचा वरी थींदा त रखी दो मास चे तो वनी मां कब्र खोटी मास कब्र खोटे जरी सामी में अंदर पोतम दिसा तो हड़ पैसन जी आहे ही कोना हिए जो दिसा त जिस्म ते इए टोपिया पिया तस जी दुनिया में रिली जे मथो सितारा टोपिया हुंदा रिली जे मथो सितारा जिस्म ते इए पैसा टोपिया पिया तस चे तो बिना गुन सा के रुपए के वठी पटण जी कोशिश कयम वठी जो आंगन के बा लगी वठी जो ईजा पोतो हाने पटण त पाजी जात अची परेशान थिम बिनी आंगुर में जर साड़ो वडो इलाज करायम पर जरे बराबर भी दर्द घट न थियो कहीं दस दिनो फिलानो बुजुर्ग मानू थी उनको वनी करे को वजीफो वठ उनको का दुआ घोरा वयम बुजुर्ग वठ अबा बिना आंगुर में जर्रा साड़ोआ डाडी मा दवा कराइया इलाज करायो पर साड़ो छडे ही कोन थियो दर्द छडे ही कोन थियो बुजुर्ग बई आंगुरी वठी करे दुरूद शरीफ जो वजीफो पढ़ियो पढ़ी करे पुछा के दे खबर दर्द वई जो मां सन्ना बीर चेना प्रियर बिना चे गाल बुदे दुरूद शरीफ जो एड़ो वजीफो आ जो मां रब का बन नयू आंगरियो घुरा हन अला मा के दई छडे हा पर तोते असर करी न तोते या त तोके जहन्नम जी बाह जो सरा या कब्र जे बाह जो सरा इन जो आदा कब्र जे बाह जो सरा चे दुनिया में जो कोई इलाज को नहीं हिकड़ो इलाज थी चे केड़ो चे अधरा जो वक्त जे दुनिया सुनी पई जे तू थी करे गुनाह के याद करे पिछे मां थी रोई कोने अखिन मां पानी निकल गई खणी करे आंगन के अण जाए अल्लाह तुझे दर्द के दूर कंदो उन मानू अधरा जो थी गुनाह के याद करे रोई पियो रोण को अखिन मां पानी निकसे खणी करे आंगन के जो है त अल्लाह ने दर्द के दूर करे छड़ियो आहे
रोऊं ववाए रोण जो जाना न त जेके तां वारा अफ़ाल हल ॾिसो पाण था कॾहिं कहिड़ियूं मुसीबतान कॾहिं कहिड़ा अज़ाबन कॾहिं कोरोना वायरस जे सूरत में कॾहिं माकड़ जे सूरत में कॾहिं बारिश मींहं जे सूरत में बेली अचो अल्लाह जे दरवाज़े ते रो रब साईं जी दरबार में अर्ज़ कयमि हे रोइण जो जान आ जेतिरो थी सघे रोईंदा कयूं मां अवां जालो क़ुरान पाक मां 3 नंबर ते आयत पढ़ी तमे वमा तुनफिकू मिन शैइन फइन्नल्लाह बिही अलीम रफ़ा मा तो बाना तू मुझे नाले ते जेको भी खैर कंदी न मां अल्लाह जानी दुआ तोखे सवाब दींदो आहियां अज अल्लाह जी मालन पांजे वालिद मरहूम अल्लाह रखे साहब मेमण जे हे ईसा सवाब अल्लाह कुरान पाक जो वाद रखरायो आ याद रखो यो कुरान पाक जो सवाब कब्र में मिलंदो वाह मां पान हज़रत साईं बेर शरीफ वाला अल्लाह जी कब्र ते करोड़ा रहमत फरमाए आमीन तो चो वडा साईं सा काफी जमानो मां गड वायद कया लाड़काने शहर में घरन में वायद कंदा से काफी जमानो मां गड वायद कयो एक दफे मां वायद में या गाल पान बुधी उन खां पान फरमायो एकड़े बुजुर्ग पांजे किताब में किस्सो लिखियो आ बुजुर्ग किताब में किस्सो लिखियो आ उन चयो आ त मां ख्वाब में ॾिठो वञा पियो कब्रिस्तान खां लंघियो ॾिसां त कब्रन वारा कब्र मां निकिरी करे ज़मीन ते का शइ मेड़ने चूंडन पिया जीअं न तिर हाजी पवंदा आहिनि ज़री ज़री करे मेड़ पाण ईअं मेड़न पिया हिकिड़ो माण्हू ॾिठो कुर्सी ते टेक ॾिनी वेठो हो मां उन माण्हू खां पुछा कई अबा कब्रन वारो हे तव्हांजो छा किरी पियो आहे छा था तव्हां ज़री ज़री करे मेड़ियो कब्रन वारा चवण गाल बुधो असा दुनिया में को नेकी जो कम न कयो आ जो सवाब मिले बस मुसलमान बाहर जरी जो दुआऊं घुरन ता न असा जे बारे में भी घुरन ता अल्लाह उनी दुआन जो जरो पुरो सवाब जो दे तो जेको जमीन ते मेड़े चूंडियो था मुसलमान के दुआ करे न अल्लाह उनके कब्र में सवाब दींदो आ अज तू बेन के दुआऊं कंदे सुबह ब्या भी दुआऊं कंदई अज के दुआ न कंदे तोखे भी दुआऊं न कंदा चे भला कुर्सी ते केर वेठो आ चे तू पाण गलाइस ओ कुर्सी वाला भला दे खबर तू सवाब न थो बेड़ी चेदा गाल बुध मां पांजे पुत्र के कुरान जो हाफिज बनायो वाह हाने कम भी सजो नी दुकान जो कंदो आ पर सुबह सा उठी करे एक सीपारो पड़ी करे माखे जो बख्शीदो आ न रब एडो सवाब दींदो आ जिन जरे पुर जे माखे सवाब जी जरूरत न पवंदी आ अबा मुसलमान जो पुट कुरान पढ़ दो पी के उनके कब्र में सवाब मिलंदो वरी उनी बुजुर्ग किताब में लिखियो कुछ वक्त खां पो वरी कब्रिस्तान खां ख्वाब तो बयान करे मां लंघम दिसां त वरी कब्र में उहे माण्हू जरी जरी मेड़े पिया कुर्सी वालो बिन सा गड मेड़े पियो अब आगे तो चयो त मुजो पुटरा कुरान जो हाफिज आ हानी भला कुरान नथो पढ़े छा चदा उहो भी फौत थियो हाने को पढ़न वालो कोने जो माके सवाब मिले मजबूर थी करे मां भी जरूर पुरो सवाब जी मेड़िया थो अब सवाब जो कम कयो अल्लाह सवाब विञाई दो नथव खैर अल्लाह के जो विञाए ये कोन थींदो थो ऐ मां हदीस भी पढ़ी त नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इन्नल जन्नत तश्ताक़ु इला खम्स नफरिन बेशक अल्लाह जी जन्नत 5 किस्मन जे माण्हुनि जे ला हाने भी इंतजार में आ मुश्ताक माना घुर करे थी हाने भी इंतजार में आ 5 किस्मन जे माण्हुनि जे ला उहे नबी से बुधाया पहले नंबर ते फरमायो तालील कुरान जेको अल्लाह जे कुरान जी तिलावत कंदो वाह अल्लाह जे कुरान जी तिलावत दीनी मदरसा ॾिसो था काफी उलमा किराम जी मेहनत हिते सैयद सितार साहब जी मेहनत ॿियनि जान ते भी काफी अल्लाह जे मान जी मेहनत कुरान पाक जा साईं खे चवण दर्स हलन था पिया याद रखो वरी भी अल्लाह साईं रहम करे वठो इनी कुरान जी तालीम जे करे तो रहम करे ऐं तालीम भी कुरान जी अथव दुनिया वरी अंग्रेजी के तालीम चवंदी आ मां हज़रत साईं बेशीफा को ये लफ्ज बुधा जेको मानू चवे तो अंग्रेजी तालीम आ न ये तालीम जे लफ्ज जी बेइज्जती कन था या तालीम नाहे यो हुनर आ तालीमात एकड़े अल्लाह जे कुरान जी तालीम आ अर रहमान व अल्लमल कुरान जे तालीम कुरान जी ॾिनी यो कुरान वाली तालीम अथव बच्चन के भी कुरान पाक जी तालीम ॾियारियो बरकत थव भलाई थव इनी में थव तालीम
तालील कुरान एक जेको कुरान जी तिलावत करे जन्नत हाणे गुण जे इंतजार में आ व हाफिज़ुल लिसान ऐं पंहिंजे ज़बान जी हिफ़ाज़त करे ज़बान सां कंहिंखे गारियूं न ॾे ज़बान सां कंहिंखे गंदो न ॻाल्हाए अहिड़ा लफ़्ज़ ज़बान सां न कढे जो कंहिंखे दुख पहुचे तॾहिं ॿी हदीस पाक में ईंदो आहे नबी सही फरमाइनि था मां मुहम्मद खे ॿिनि शयुनि जी ज़मानत ॾियो त मां मुहम्मद तव्हांखे जन्नत जी ज़मानत ॾियां बैन रिजलैनि बिन टंगन जे दरमियान में शर्मगाह अथव ओघड़ अथव उन जी मांखे ज़मानत ॾियो ग़लत इस्तेमाल न कंदो मां मुहम्मद जन्नत जी ज़मानत ॾियां व बैन शफ़तैनि बिन चपन जे विच में ज़बान अथव उन जी मांखे ज़मानत ॾियो कंहिंखे ईज़ा न ॾींदो ज़बान सां मां मुहम्मद जन्नत जी ज़मानत ॾियां 3 नंबर ते नबी सी फरमाता व मुतइमुल जयान जेको बुखन खे खाराईंदो आ उन जे लाइ जन्नत हाणे बि इंतजार में आ व मुक्सिल उरियान जेको उगाड़न खे ढकाए लटा पाराए उन लाइ बि हाणे बि जन्नत इंतजार में आ व मन सल्ला अला हबीबिर रहमान जेको नबी सी ते सलात पढ़दो आ न उन जे लाइ बि जन्नत इंतजार में आ जेतिरो थी सके अमल सालियो कयो भला कम कयो सुठा कम कयो अवां जो भलो कम आराम फिटाए निंड फिटाए करे अल्लाह जे कुरान ॿुधण जे लाइ आओ खाली न ओॾदो सभई चो इंशाअल्लाह रहमत वठी करे बोलदास हथ खड़ो करे चो इंशाअल्लाह ता चवंदो त मोड़ी साहब छड़ो ॻाल्हि कई अल्लाह कुरान में वाइदो कयो अथव कंहिंजा दिलों में बयान कंदे फरमायूं फइज़ा क़ुरिअल क़ुरान फस्तमिऊ लहू व अनसितू लअल्लकुम तुरहमून रफ़ा मातो कुरान पाक पढ़ियो वञे पढ़ण वारो केर बि हुजे हाणे बकम तव्हां कयो हिकु दिलि जे हुजूर सां कुरान ॿुधण तव्हांजो कमु व अनसितू माठ में चुप में वेहणो तव्हांजो कमु लअल्लकुम तुरहमून रब वाइदो करे तो आयो तव्हां गुनाहनि में भरियल हुयो हाणे मोटंदो तव्हांजे गुनाहनि खे माफ़ करे वरी तव्हांजे झोलियुनि खे रहमत सां माला माल करण मां अल्लाह जो कमु आहे चो सब इंशाअल्लाह जी रहमत मिलंदी अल्लाह जे बारे पाजे वालिद मरहूम अल्लाह रखे जे ईसा सवाब जे ला ए कुरान पाक जो वाद रखायो मां दुआ गुरदम अल्लाह जी कब्र के कुशादो करे अल्लाह जी कब्र के मुनव्वर रोशन करे अल्लाह जी कब्र के जन्नत जे बागों बाग फरमाए पर सब जे ला दुआई गुरु जेके बेजान शरे व्यान अल्लाह तो सब जे कब्र के कुशादो फरमा सब जे कब्र के मुनव्वर रोशन फरमा सब जे कब्र के जन्नत जे बागों बाग फरमा अल्लाह सही ये सजी जमात जी हाजिरी कबूल फरमा मुखाबाद हज़रत सही मौलाना अब्दुल जब्बार हैदी साहब पुतलन इंशाअल्लाह काफी देर तई ये अल्लाह जे कुरान जो आवाज जलसो हलंदो अल्लाह सही सब जी आमीन कबूल मंजूर फरमाए अल्लाह मुखां जेके लफ्ज चराया अल्लाह मुझा कबूल फरमाए व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।